काय हो गे वो फदामा? हाँ, मी हरंव तोर डौका वो, बता सुना। ए ले ले बहिनी, कनवा पादे भैरा जोहारे कहाथे, एक झन के नाम डौका, त एक झन डौका कहिबे, त एक झन ओए कहिथे, देखत हस बहिनी। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। कइसे गा संगी हो, सब्बो संगवारी मन आ गेव ना? रिहर्सल चालू करबो, बाबा जी के धनसिंग धनसिंग वाला गाना लगाबो, डीजे मस्त, कइसे लगही, हैं? पान प्रसाद बने बनाए हो कि नहीं बनाए हो गा? कइसे रे डौका, तोर नामे अजीब से रखे दई ददा यार, समझ आबे नहीं करे, डौका नाम रखे यार, ये नाम ह कोई अच्छा रे यार? काय ना डोडो भाई, मोर ददा ह ना दारू पीला भट्ठी गे रिहिस हवय, दारू ले बर भाई एको चेपटी, त उही जगह ना एक झन माई लोगिन ह ना डौका डौका के चिल्लावत रिहिस हे भाई। त भाई डोडो भाई डामर, उही समय में होवइया रेहेंव, हमर दाई के पेट में ना रेहे हंव मैं ह 9 महीना गा, उही समय में ह फट ले हो परेंव गा। त वो एको झन लेडीज रिहिस हवय ना, तेन ह पूछिस हवय, ये लइका के नाम का रखबे गा, ये टूरा के होए हे तेकर काय नाम रखबे? त सुने रिहिस हे भट्ठी में वो लेडीज के रिहिस हे डौका डौका के, उही नाम हमर ददा ना फट ले याद आ गे। त किहिस हवय कि हमर बेटा के नाम डौका नाम रखबो के गा। देख रे भाई, तोर ददा ह अलकरहा विचित्र आदमी अइसे लागथे। डौका के नाम सुनिस हवय त डौका नाम रख दिस, कहीं का कहिथे चिरका नाम के सुनतिस त चिरका रख देतिस भाई तोर नाम यार, गौ डौका। बड़ा विचित्र नाम रखथे यार आजकल के आदमी मन तक ह। बने रखतिस श्याम रखतिस, राधे रखतिस, हैं, बाबा घासीदास रखतिस, हैं, त उल्टा पुल्टा नाम रखथे यार गौ। ले न भाई, एती तेती के बात ला मत सुना न यार, जेन काम बर आए हो ना, तेन काम ला करा यार। बाबा जी के रिहर्सल को गाना वाना, पंथी वंथी नाचबो के के आए हन भाई, अ ते मन कतिक बात ला कति निकाल देत हव यार। गौ डोडो भाई, कइसे टूरी हो, एको ठन गाना उना सोच के आए हो कि नहीं आया? कइसे हो नोनी पीला हो, ते मन एको ठन गाना जमने हो कि नहीं जमने हो, हैं, बता। देखत हस गा, गाय जमने हव कि ले बता, गाना उना एको ठन जानत हव कि नहीं के पूछतिस घासीदास वाला बाबा के, त पंथी वंथी नाचतेन उही गाना म के केतिस, एकर दई ददा मन नाम तक अलकरहा रखे गा, डौका नाम ले बर तक शरम तक लागथे गौ दई वो। काय हो गे वो फदामा? हाँ, मी हरंव तोर डौका वो, बता सुना। ए ले ले बहिनी, कनवा पादे भैरा जोहारे कहाथे, एक झन के नाम डौका, त एक झन डौका कहिबे, त एक झन ओए कहिथे, देखत हस बहिनी। देख डोडो भैया, उल्टा सीधा मत कहा, त इसने मजा नहीं आवे ना। आए हन जे काम बर ना, ते काम ला करवा भाई, ये मजा नहीं आवत हे। कोनो डौका कहिबे त ओए कहिथे, आए कोनो दारू कहिथे, कोनो पीबो कहिथे, इसने मजा नहीं आवत हे। मस्त बाबा जी के जयंती मनाबो सुग्घर ले, बोबरा उबरा रोटी खाए के बनाबो, प्रसाद उरसाद बनाबो, तेकर बर बने सुनता सलाह कर भाई, अइसना नहीं बनत हे ना, उल्टा सीधा बात ह, मजा नहीं आवे। अरे डौका, सुन ना, तोर दाई ह काय बनावत रिहिस रे प्रसाद में, बता तो। भाई, प्रसाद में मोर दाई ह ना चीला रोटी बनाइस भाई, कइसे रही, ठीक रही कि नहीं रही, उही ल बांटबो भाई। खीर पूड़ी अउ चीला रोटी बनाए हवय हमर दाई ह प्रसाद के रूप में। अरे साले कोदू आदमी, प्रसाद में चीला रोटी थोड़े बनाथे रे, बोबरा रोटी बनाथे। बोल बोबरा प्रसाद की जय। ले, डोडो भाई के भी दिमाग ह ना, सर्किट ह थोड़ा उड़ गे, अइसे लागथे। ले बता भाई, आय, कोनो बोबरा रोटी के जय के कही गा? ले बता भाई, बोल काहे घासीदास बाबा की जय कहितिस ते फपतिस रे भाई। नहीं, नहीं रे, मोर कहे के मतलब अइसने रिहिस भाई डामर, तेहा एती तेती बात ल ध्यान मत दे करना भाई। मस्त बोबरा रोटी के प्रसाद बनाबो, चीला रोटी के प्रसाद बनाबो। कइसे नोनी हो, खाहू ना गपर गपर गुत्तुर गुत्तुर? ए गा डौका, सुन ना गा। हाँ, सुना ना मोर फदामा, ते कहिबे मैं नहीं सुनहूँ, बता। कोन से गाना गाबो, बता ना फदामा, मैं तो डौका आंव, बता ना। मैं ह तोला डौका के नहीं कहत हंव, एकर नाम हवय ना, तेला कहत हंव डौका। कइसे देख ना भाई डोडो, माँ कसम, एको झापट मार दूं ना डामर ला, त कहि दे कहत मोल मारत के, टूरी के हाथ के एको झापट मार नहीं खाए ना, तेकर सेती हरे, एको झापट लगा दूं ना, त मोल मारत के कहू ते मन ह। अबे डामर, ते साले ओकर जगह कार लागेल चल देस बे, वो तो नाम हवय डौका, तेकर जगह कहत हवय ए डौका कहिके, साले अब ओए कहिके वो फट ले जात हवय अपन ह। माय मिस्टेक भाई डोडो, don't sorry मी भाई, गलती हो गे भाई, क्या करूं यार, आधा पौवा के सवाल है। ले भाई, मैं आत हंव। त लेवन टूरी हो, एको ठन पंथी गीत गा के सुनावा ते मन ह। तरी हरी ना ना, ना ना मोर सुआ ना, तरी हरी ना ना, के सुनावा न वो। दुम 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 दुम। अब ले, अब तहूँ कुछ भी कहि ले नहीं, साले डामर कुछ भी, कुछ भी गाना में कुछ भी कही। अबे साले डौका, ओसने कोई गानी गाही बे? पंथी गीत में गाए के थे, बाबा जी के पंथी गीत। का बे तरी हरी नाना के कहा था साले, आगे दिवाली नहीं रे। लेवन टूरी हो, झितरी मुँह कान के, मुँह कान ला अलकरहा फाड़ दे हो, एको कनी काहीं गीत बने, संगीत प्रतियोगिता बने करबो कि कहा था, गाना उना गाबो कहा था, घासीदास बाबा के वा प्रतियोगिता बरोबर करेल कहि कहा था वा। तहूँ ह भड़वा डौका उल्टा सीधा गाना गात हस, आगे हे दिन दिवाली के मा, तरी हरी ना ना, ना ना मोर सुआ कहा था, ले बताओ बहिनी चेपटी। हमर मन के विचित्र पंथी पार्टी बनत भाई, एकर नाम हवय एक झन के डौका, एक झन के नाम चेपटी। बता, अगर एको झन अनाउंसर मन कहि दिही ना, ए दे मोर डउका ल गाय के ते 100 रुपया इनाम देहन कहिके, त जग मजाक बनाही हमर पंथी पार्टी के। कइसे भाई डोडो, ते त अभी ऊँघाय कस ऊँघावत हस का यार, हैं बता। कुछ भी मत बोले करो यार, मजा आबे नहीं करे, जान डरे। मस्त परम पूज्य गुरु घासीदास बाबा के मस्त गाना गाते, सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना, अइसे गाना गावन भाई हो, तब मजा आही यार, पब्लिक भी, दर्शक मन ह सकलाही यार। एक नंबर गाना गाय भाई डोडो ते हा घासीदास बाबा के, इही गाना ल मस्त गाबो, जाने डामर, जाने डउका। ओए, देख एक बार मोर डउका कहिथे ना त माँ कसम दिल गार्डन गार्डन हो जाथे वो, गऊ गज कुंदरू कस लागथे वो, गुलाबो मोला ते हा वो, गऊ एक बार अउ कह ना डउका कहिके। तोला डउका कहूँ रे, रोगहा भड़वा कुत्ता नहीं तो, कहाँ का आज मोर ये जूती के एड़ी के धोवन नहीं हस तेन हा। डउका भाई हा अइसे कहत हो गुलाबो मोर फदामा कि काकरो ना काकरो तेहा डउकी बनबे ना, तेकर सेती कहत हे ओए कहिके। अभी प्रैक्टिस करत, अभ्यास जाने वो डउकी। अइसने मैं रो दूँ, देख ना डोडो भाई, अब मैं अब्बे नहीं करँव पंथी वंथी गाना उना गाए बर, उल्टा सीधा कहत रहिथव ना, त मैं अब्बे नहीं करँव, तोला बता दे, मैं जात हँव। अब ले साले डामर, अब बता, टूरी बिगर कइसे नाचबो, मजा नहीं आवे पंथी पार्टी ह। अबे ज्यादा देखे बर ना पंथी टूरी मन के ला आथे जान रे, हमू मन बीच में गाय के नाचबो ढमक ढमक, जान रे साले डामर, अभी लड़ाई झगड़ा शुरू कर दिया। अब ले बता, कोन ला समझावँव, कोन ला नहीं समझावँव तेला। ले वो गुलाबो बहिनी, तिही छोटे भाई ए कहिके समझ जा वो, माफ कर दे ला वो, लइकुसा ए काय करबे, ए साले मन टूरी मन ला देखथे ना त बकबकावत रहिथे एकर मन के जी हा वो बहिनी, ले तिही समझ जा वो गुलाबो। तिही हवस ना भैया डोडो, तेकरे सेती त हवँव मैं हा, नहीं ते भड़वा मन के मुंह ना पाट के चल देतेंव मैं, अइसे लागथे गऊ। काय कहिस ते हा, एक बार फिर से कह तो, मुंह पाट दूँ कहिथे, मिथन के छोड़ूँ कहिथे। ले ने वो एक बार पाट के देखा, हमन कइसे पाटथे ते सुन के देखबो। कम से कम तो जानबो टूरी मन तको ह पाटथे कहिके, ठुई ठास पाटथस कि लेड़ी फूस पाटथस, समझ आबे नहीं करे। ले चुप टूरी हो, रेमटी हो, एक कनिक म रुसा जात हो, मजाक बात ला भी सहिबे नहीं करा। ले भाई डामर ते चुप रह, मैं ह मस्त बाबा जी के ना पंथी गीत मस्त गाना गावत हँव, तेन ला सुनहू ना, अउ झोंकहू तक अउ प्रसाद समझ के मत ए करू भाई। कोन प्रसाद देवत रे? अई झोंकबे के कहिथस रे डउका। गाना झोंकहू के कहत हँव बे साले डामर, जब भी उल्टा पुल्टा सुनते ही रहिथस तहूँ हा। ये दे नोनी मन ही बने रहिथे साले, लेकिन तेहा चेन्हत रहिथस कुला बरोबर। ए डउका भाई, बाते ओइसने करथस यार, अब देख तेहा कुला मुला कहिथस, ले बता दे, ओइसने कोन कही भाई, हैं? देखे भाई डोडो, हैं, उल्टा पुल्टा कहिथे त, अब गाना गाहूँ कहिथे, ले भाई तहूँ गाना गा डार। हाँ, हाँ, देखबे डामर भाई, कइसे गाना गात हँव, ते सुनते रह जाबे, मुंह फारे फारे रह जाबे। ले सुन देख फेर, सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना, कारी कारी टूरी ए भंडारा पारा टूरी ए, खेले बर आए, खेलाए बर आए हे। ए सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। एक नंबर गाना गास डउका मोर सही में। डोडो भाई, इही गाना म ना पंथी रिहर्सल करबो, मस्त गाना भी हवय, जोरदार हे, मस्त बाजी भैया, सही के हे, जोरदार गाना गाए डउका। हाँ, नहीं देखे ते हमर लाऊ आगू मा ना, एकलत मस्त मैं गाना गा दूँ। साले डामर नहीं तो आय त अतना बेला मैं हा गाना गाहूँ, गाना गाहूँ गात हस। गाना गाना एक ठन सुर ला भी नहीं पकड़े, तेला देख ले आई। आई बेचारा मन हा गाना गात हवय, तेला का कहिथे टोकथे बीच में। साले नहीं तो आय त अतना बेला कहत हवय। ले ने एक ठन गाना गा के तो बता बाबा जी के। त संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हवय, वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू। नए नए संगवारी मन वीडियो ला देखत हव, चैनल ला सब्सक्राइब कर दो। 18 दिसंबर आवत हे परम पूज्य गुरु घासीदास बाबा के, तो ओकर जयंती मनाए बर, ओकर जन्म दिवस मनाए बर जरूर आहू। प्रेम से बोल दे एक बार गुरु घासीदास बाबा की जय। जय। जय।